जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुलवंशी। संगवारी हो, का आप मन जानत हव छत्तीसगढ़ी लोक कला का हरे तेला? अगर जानत हव त मोला कमेंट करके जरूर बताहू, अगर नइ जानव त चलाव आप मन ला मैं हा बतात हूँ। छत्तीसगढ़ी लोक कला के अंतर्गत आथे नाचा गम्मत, पंडवानी, सुआ, कर्मा, ददरिया, पंथी गीत अउ विभिन्न प्रकार के जनजाति मन के नृत्य। ये लोक कला के एके ठिक उद्देश्य रथे कि हमर छत्तीसगढ़ ला सही तरीका से पूरा देश अउ दुनिया में प्रस्तुत कर सकन। त संगवारी हो, अइसने कला के प्रदर्शन ये नाचा गम्मत में घलो होथे। त चलाव आओ संगवारी, देखथन ये छोटा सा प्रहसन। अरे हो, किताब के देखे रहो, बड़े बड़े पहाड़ के काला चिन्हबे। बिसंती के प्रिय, हाथ तेरे साले नतनी, नान चुरा तब के देखे रहो। अभी इतना बड़े जान बाढ़ गया, जानो मानो शादी करे के लिए हो गया। ए टुरी, ते नान चुरा तब मैं जाऊं तोर बाबा सन नाचा में। मैं जब भी नाच के जाऊं, त ते मोला बड़ पदोस। बाबा खा जानी देन, बाबा खा जानी देन, बाबा। मोर नतनीन पदोथे कहिके मैं नाचा ले तोर बर लंबा लंबा काड़ी मिठाई धर के जाऊं। सही बात हे बाबा, मोर बनैया दीदी हो, मोर ददा नी, मार मेला मड़ई जाए ना, अब बड़े बड़े काड़ी मिठाई। हाँ, मोर नतनीन पदोथे कहिके काड़ी मिठाई धर के जाऊं। मोर नतनीन ला काड़ी मिठाई देव, ए काड़ी मिठाई धरे, तहन चुचरे। ए काकर खा के हो? आई बाप रे तो बाबा। अरे खुशी रहा, काकर खा के नोनी? आई ते मगर सिरका। नी चिन्हो वो? आई मैं तो खड़गांव वाली हरों गा। खड़गांव वाली? त? वाह, कोमल साहू अस का? नान नान रहे हो तब के देखे रहो रे। अभी तो इतना बड़े बड़े बाढ़ गए हो, जानो मानो शादी करे के लिए। अरे, शादी हो गए का लाइसेंस भरा है? अरे भाई, मांग भरा के मतलब शादी हो गए। अरे, नाचा में तेकर चिन्ह है। नाचा में तेकर सेती? का है वो टुरी मन ह मांग भरत हे, तेकर पहचान है शादी हो गए कहीं। कम से कम तुम्हार तो पहचान है, अउ हमर मन के पहचान नहीं। अउ वो जब ले आ हो तब ले तुम्हार मन के मैं देखथो नाचा ला टुरी। मोला एको कन ठसा नहीं पड़े। अरे महू जात रहूं नाचा में, जवानी रहे होता। ओ समय में मटेवा, असोटा, अइसन अइसन नाचा चले। पुराना जमाना वाले का? पुराना जमाना मत का, बहुत समय के हमर जमाना के नाचा है। हाँ, सही है। लेकिन अब तुहर जमाना के नाचा ल देखथो नोनी हो। सही क्या होथे? गायक बेचारा कांक कांक के गात हे, तुमन लसर लसर हलात हो। वाह, अगर हमर गाना में नाच रहता तो नचैया हो। ये तो देख, हम गा के बता बाबा, दोनों बड़ी झूमर। तो मोर गाना में नाचू? हाँ। चलो तो तैयार हो जाओ, है ना? लेकिन एक बात है, मैं छत्तीसगढ़ में जन्म ले हों त अपन आप ला गौरव मानथों नोनी। काबर छत्तीसगढ़ के बोली भाखा बहुत अच्छा लगथे। न ही कहे गए, न तेलुगु, न इंग्लिश, न मराठी। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। चलो, है ना? अरे बोली बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। गढ़िया। अजी हमर बोली बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। गढ़िया। अजी मोर बोली बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। बोली बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। मोर बोली बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। मोर बोली बड़ मिठास गा छत्तीसगढ़िया। अरे छत्तीसगढ़िया, अरे छत्तीसगढ़िया। हाय गा छत्तीसगढ़िया, हाँ गा छत्तीसगढ़िया। अरे छत्तीसगढ़िया, हाँ छत्तीसगढ़िया। हाय रे छत्तीसगढ़िया, हाय गा छत्तीसगढ़िया। अरे छत्तीसगढ़िया। अरे हमर बोली अउ बड़ मीठा। वाह भैया। रे छत्तीसगढ़िया। हमर बोली बड़ मीठा रे छत्तीसगढ़िया। अरे तोर बोली बड़ मीठा रे छत्तीसगढ़िया। तोर बोली बड़ मीठा रे छत्तीसगढ़िया। हाय छत्तीसगढ़िया, हाय जी छत्तीसगढ़िया। हाय छत्तीसगढ़िया, हाँ गा छत्तीसगढ़िया। हाय रे छत्तीसगढ़िया, हाय जी छत्तीसगढ़िया। हाय गा छत्तीसगढ़िया। बोल छत्तीसगढ़ महतारी की।